जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला जेन हवय बताने वाला हंव अगहन गुरुवार के उद्यापन विधि। तो मोर बहिनी मन ह जेन हवय मोर वीडियो देखे रहिसे तो कमेंट करे रहिसे कि आप व्रत विधि तो बताए हो, लेकिन एखर जेन हे उद्यापन विधि भी आप बताओ। तो अभी जेन हे ना, तीसरा गुरुवार जेन हवय आने वाला है, ओखर बाद चौथा गुरुवार, फिर जेन हे हमर उद्यापन विधि होना हवय। तो आप मन ला मैं बतात हंव संगवारी हो कि उद्यापन विधि कैसे करना है। जेन प्रकार से मैं करथंव आप मन ला वही प्रकार से जेन हे मैं बताहूँ। अउ बिल्कुल सरल हवय, ज़्यादा कठिनाई नहीं है। और जैसे अपन मन के श्रद्धा, भक्ति, इच्छा वही आप मन ह करो। देवी देवता मन ये नहीं कहय कि आप मन जेन हे विशाल भंडारा करवाओ, सब ला बुलाओ, सब ला जेन हवय दान दक्षिणा दो, ये नहीं कहय संगवारी हो। ये सब हमर मन के मन के बात होथे। तो मैं जेन प्रकार से करथंव वही प्रकार से जेन हे आप मन ला मैं बतावत हंव। तो एकर से पहले आप मन ला कहना चाहत हंव, यदि मोर वीडियो हा आप मन ला अच्छा लगत होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे करव, लाइक करे करव अउ अपन सपोर्ट अउ प्यार जेन हे जरूर दे करव। तो संगवारी हो, मैं आप मन ला ये बताना चाहत हंव कि जब हमर मन के अगहन गुरुवार जेन हवय खत्म हो जाथे, मतलब समाप्ति हो जाथे, तो हमन ला जेन हे ना लास्ट पूर्णिमा के दिन होथे। पूर्णिमा के दिन हमला जेन हवय सत्यनारायण भगवान के कथा कहवाना चाहिए। वैसे तो उद्यापन विधि आप मन ह जानत हो, काबर कि माँ लक्ष्मी के रूप जेन हे वैभव लक्ष्मी भी है, धन धान्य से भरने वाले माता लक्ष्मी के वैभव लक्ष्मी व्रत कई झन बहिनी मन ह करे हवय। तो वही प्रकार से जेन हे उद्यापन विधि जेन हे होथे। तो वैभव लक्ष्मी आप मन ह करे हव, तो एमा जेन हवय ना, आप मन ह चाहा तो अपन घर म जेन हवय सुहागन स्त्री मन ला जेन हे बुला के जैसे करथव वैसे आप मन ह खिला पिला सकथव, दान दक्षिणा दे सकथव। लेकिन सबसे महत्वपूर्ण बात ये होथे संगवारी हो कि आप उस दिन पूर्णिमा के दिन, अगहन के पूर्णिमा जेन दिन पड़थे ना, वो दिन भगवान सत्यनारायण के अगर घर में कथा कहवात ह तो आपके घर में जेन हे पवित्रता, शुद्धिकरण बने रही अउ माता लक्ष्मी नारायण के कृपा जेन हे हमेशा बने रही। तो अपन परिवार ला भी आमंत्रित करव। तो ज़्यादा बड़े पूजा नहीं होवय एमा, घर में जेन हे सत्यनारायण भगवान के पूजा होथे, ओमा जेन हे अपन फैमिली के लोग, अपन परिवार के जितना भी सदस्य हे, चाहे तो आप एक एक झन ला खाना खिला सकथो या तो पूरा अपन परिवार ला खाना खिला सकथो। ओमा जेन हे सुहागन स्त्री भी सम्मिलित होथे अउ कुंवारी कन्या भी सम्मिलित होथे। तो आप मन ह ये प्रकार से करिहव ना तो बहुत ही अच्छा होथे। मैं जेन हे यही प्रकार से करथव। अउ सत्यनारायण भगवान के प्रतिमा हमला रखना चाहिए, अकेले माँ लक्ष्मी के प्रतिमा नहीं रखना चाहिए। भगवान सत्यनारायण के साथ ही माता लक्ष्मी जेन हे विराजमान होथे। तो आप मन यही प्रकार से आशा ही करत होहू, मैं तो इसने ही करथव। फिर लास्ट में जेन हवय सत्यनारायण भगवान के कथा कहवा के अउ अपन परिवार ला जेन हे मैं आमंत्रित करथव भोजन के लिए। अउ ओखर बाद फिर बढ़िया से पूजा पाठ करवाए के बाद हवन जरूर करवाना चाहिए। अपन घर म जेन, हमर घर म जेन हे नकारात्मक शक्ति रहिथे, वो जेन हे हवन यज्ञ करवाए से संगवारी हो दूर हो जाथे। तो साल म कम से कम एक बार भगवान सत्यनारायण के कथा जेन हे करवाना चाहिए। अउ ये अगहन के महीना जेन हे बहुत ही अच्छा होथे। अउ पूर्णिमा के दिन हे जेन मैं ह करवाथव ये जेन पूजा हवय तेन ला, भगवान सत्यनारायण के कथा ला। तो आशा है संगवारी हो आप मन ला वीडियो पसंद जरूर आही। तो एमा जेन हे सुहागन स्त्री मन ला चाहे तो आप श्रृंगार के सब सामान दे सकथव। ओखर बाद खाना खिलाए के बाद फिर लास्ट में जेन हे आप मन ह व्रत रखत होहा तो फिर लास्ट में आप मन भी खा सकथव। नहीं तो आप पूर्णिमा के दिन, वैसे तो कई झन मन ह पूर्णिमा, हर पूर्णिमा के जेन हे व्रत रखे के विधान हे, बहुत झने मन ह व्रत भी रखथे अउ रखना भी चाही। काबर भगवान मन ला जेन हवय व्रत विधि करे से बहुत ही अच्छा लगथे अउ ओकर पुण्य के फल भी जरूर देथे। तो ये प्रकार से जेन हे मैं आप मन ला बताए हव। फिर जेन आप चौकी रखे होहा, वो चौकी ला जेन हे लास्ट में आप मन ला उद्यापन करवाथा ना, उतना समय अगर आप पंडित जी ला बोलिहा तो थोड़ा से जेन हे आसन ला खिसका दिही, ओकर बाद फिर आसन डोलाए के बाद ही आप मन हे चौकी ला उठावा। अउ ओमा जितना भी सामग्री रखे हे, रुपया, पैसा, ओला दूसर ला दान मत दव। दान दे के अलग चीज रखव, दान जेन हवय हम अलग दे सकथन, लेकिन ओमा जेन चढ़े भगवान बर हमन ह पैसा वैसा चढ़ाए रथन, ओला अपन तिजौरी में रख सकथन, नारियल चढ़ाए हन ओला अपन तिजौरी में हमन ह रख सकथन, मतलब अलमारी में रख सकथन। अउ गौरी गणेश हवय संगवारी हो, गौरी गणेश ला के भी पूजा हमन ह साल भर तक हमन ला करना चाही, काबर कि मैं जब गौरी गणेश ला रखे रहिथंव ना, ओला विसर्जित नइ करंव। फूल अउ हवन के जेन सामान रहिथे, ओला बस विसर्जित करथंव, गौरी गणेश ला जेन विसर्जित नइ करंव। फिर आने वाला जब आ जही ना अगहन गुरुवार, फिर जब हम रखथन तो नया बनाथन, ओखर बाद उद्यापन करथन, तो वो वाले ला जेन हे भले मैं विसर्जित करथंव, लेकिन अभी जेन बनाए हंव गौरी गणेश, ओला जेन हे अभी मैं ह विसर्जित नइ करंव, ना ही पैसा हे तेन ला मैं ह पंडित जी ला देवंव, ओखर लिए दान दक्षिणा अलग से देथंव। तो कुंवारी कन्या ला आप मन ह दान दक्षिणा दे सकथव। सुहागन स्त्री मन ला जेन हवय भोजन करवा के, अउ कन्या ला भी भोजन करवा सकथव, अउ ओमा जेन हवय आप मन ह सुहाग के सामान भी दे सकथव। माता लक्ष्मी के रूप होथे। आज के दिन जेन हवय जितना भी आथे तेन ह, तो एखर से अच्छा ये हे संगवारी हो कि आप अपन परिवार के जितना भी सदस्य हे ओला एक बार जेन हवय साल में भोजन जरूर करवाओ। एखर से जेन हे भगवान बहुत खुश होथे, साथ ही साथ हमर परिवार के मन भी बहुत ज़्यादा खुशी होथे ओमन ला। तो ओ दिन जेन हे संगवारी उद्यापन के दिन खीर, पूड़ी, हो सके तो हलवा भी बनाओ, चना आलू की बढ़िया से सब्जी बनाओ, अउ जेन पंडित जी महाराज जी आथे ओखर लिए बढ़िया से भोजन के प्रबंध, मतलब उखर लिए जेन हे हमन ला अच्छा चीज बनाना चाही, अउ साथ में जेन हे फल फूल भी खिलाना चाही। ओखर भी आदर सम्मान हमर गुरु महाराज होथे, हमर मन के जेन यज्ञ करने वाला, आप मन समझ सकथो कि बहुत सारा उखर मन के नाम उपाधि दिए गए हे, तो ओला भी हमला संतुष्ट करना चाहिए। जो गुरु महाराज पंडित जी आथे, ओला भी हमला संतुष्ट करके कुछ भी धान धान्य दान दक्षिणा देके ओमन ला जेन हे विदा करना चाहिए। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे? बस मैं ही प्रकार से जेन हे पूजा करथंव, अउ जेन भी करहंव ओमन ला आप मन ला भी दिखाहंव। तो चलो फिर आज के वीडियो यहीं तक ही, मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।